अरे खेसारी तनी मुर्गवा जल्दी भूजा ना हो, पेट में चूहा कूदता, बहुते जोर से भूख लागल बा। अरे हो पवन बाबू, भूजा तानी, हम जानत तानी तारा भूख नइखे लागल, तारा पियास लागल बा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? अरे ना मर्दवा, पियास नइखे लागल, भूख लागल बा। अरे मर्दे, ना समझल हमार बतिया, साफा तू गोबरे सिंह बाड़ा। साचो में तहार नाम हम वही से रख देहनी, गोबर सिंह। हम पानी वाला पियास नइखी कहत, हम कहतनी मतलब तारा दरुइया के पियास लागल बा। अरे हाँ हो खेसारी, तू तो बहुते होशियार बाड़ा, हमरा दिलवा के बतिया कैसे तू जान जाला। अरे मर्दवा, तोहरे नियर हम पियक्कड़ थोड़े हई कि हमरा कुछ समझ नइखे, यही से तो तार नामवा हम गोबर सिंह रखनी। अच्छा छोड़ा उ सब बात, जल्दी पिया, आज नया साल ह, पिकनिक मनावत, थोड़ा कमे पीह। ज्यादा पी के उलट जइब त फिर अगला बेर हम आएम लाइव त हम तहार नामवा आलू सिंह ध देम, काहे के तू बहुते आलू नियर बाड़ा। अरे ना खेसारी, ऐसन मत करिहा, हमरो मार्केट में बहुते इज्जत बा और हमनी के बहुते निमन दोस्त भी बानी सन। अरे हाँ हो पवन, दोस्ती नाही टूटी, लेकिन तू पी के कुछ ज्यादा ही बोल देला, वही से कबो कबो खीस भर जाला और लाई बा के हम तहार इज्जतिया उतार देनी। नहीं। अरे ना खेसारी, अब एकरा बाद ऐसन गलती ना होई, गलती जौन भइल ओकर माफी मांगतानी, बस इतना ही हमरा के माफ कर दा। अरे उ तो हम माफ कइये देले बानी तोहके, लेकिन जातानी हम मुर्गा खा के घरे, तू कम में पीह, पी के घरे सुरक्षित चल अइहा। धन्यवाद।